तारसी कुण पियाखोर तमारसी कुणी वाते करे तो एकादी कुणी रिये तो करते भी है, पण ग्वारिया कुणी हनु करे नी। एकीन दी वेणा ई करेक्ट कन मालम करला जेर पछेज करच है। आर्यो इंडियन द्राविडियन भाषा क्लासिफिकेशन किदे कन मन काल कळाया में। एक एवढी छ जको दक्षिण भारतीय छ जको भाषा से द्राविडियन भाषा के तो से द्राविडियन वेजा के, तेलंगाना संस्कृति के तो तेलंगाना मा छ जको से ढेरियाज वेजा के, तेलंगाना संस्कृति ढेरिया छे, मालावरिया छे, ST छे, BC छे, OC छे, ऊ छे। हनु द्राविडियन भाषा हजारों भाषा घालन वो तो गण में लक मेले छे। आर्यो इंडियन भाषा कने क्लासिफिकेशन, वो क्लासिफिकेशन केर केर भाषा घाल मेले छे को देखो माई। काई को तमार मनसु घालन एक करे, असे असे कुणी करे जे परे स्पंदिंचेर अवसरम छेनी। एकना प्रॉपर्टी वेजाती भी। वोने वो जेर बापेर बेटा जको, वो जको, अरे को वेगी काई कन सदरेर करनो। पण एने चाटलो बोसी कुक्कल कोटलाडा कजो, दनियान अवकाशम देणो मत कन केतो हुयो। इतिन काई वेनी वच जको आपण से एकना मारे कच साबेती। ए हनु सिंगल सिंगल तम येने ओने करन सबल मत।